पार्वती, ए हमर जानू, कहाँ बाड़ू? सुनत ताड़ू? आहा, चमका ताड़ू। रवा ऑफिस से इतना जल्दी आ गई नी? हाँ, सोचनी ना कि आज जल्दी खा पी के तनी मनी का तनी मनी है? रात बुद्धि भ्रष्ट हो गई बाका जी। ठीक बा, छोड़ी तनी मनी। है देख, तहरा खातिर का लेके आइल बनी। तहार मन पसंद व्यंजन बिरयानी न लेके आइल बनी। अरे रवा मरद है कि कपार के दर्द है? हाँ? हमार उपवास बाटे और रवा ये का लेके आ गइल बानी? अरे तहार व्रत उपवास के चक्कर में हमर कुल जवानी जेबा जियाने न हो जाई। सुन, अब हम एको बात ना सुनब। तारा ये बिरयानी खाए के पड़ी। थाली में निकाल के ले आओ जो। बस अब एको शब्द मत बोलब रउआ, समझनी? रउआ खुद तो पूजा पाठ करी ले ना, कम से कम हमार धर्म कर्म तो छोड़ दी ही। ऐसा धर्म कर्म कहला से कौना फायदा जे में तार पति खुश नहीं खे। ये हमरे धर्म कर्म है जे राउर सरकारी नौकरी लाग गई, न तो गली गली में नू गार्ड बन के घूमत रहती, समझ ली? ठीक बा। एक काम करता नहीं, तू ना अपन उपवास वाला प्रसादी खा ले, हम जाके ये बिरयानी खा लेता नहीं। ठीक बा? आज उपवास के खाना हमहू खाई और रउआ के भी खाई के बा। हाँ, ऐसन मेहरारू तारा लोग के मिल जाई नू तो बर्बादे हो जाइबा। हंसा तड़ा। ये डार्लिंग, अन्हार हो गईल बा, कुकुर सियार सब लोग सुत गईल बा, लेकिन हमार न जाग रहल बा। उन्माद, चलन हमनी की यही एक जिस्म दो जान हो जावल जाए। एहिजा ओ भैया चुभुर चुभुर गोरी कैसे चुभी? आई देख, बिहारी के ताज। हम अपन गमछा बिछा देतानी, आज यही ताज पे हमनी के राज कइल जाई। हट हट, बिछावे दे। लेट जाना रानी। हटे ना, देखी बरखा खिला गई। बरखा ना डार्लिंग, ई काम देव के काम वरखा है। आज जब 40 साल से पियासल शरीर रहे वकरा के तरावट मिलता। लेटल रहा डार्लिंग, लेटल रहा। वाह कामदेव, जितना नमकीन जवानी उतने नमकीन पानी। लेटल रहा। महाराज हटी ना, हटी महाराज। ये पानी कामदेव लोग के ना हो, चांदेव लोग के हटनी ऊपर देखिए। अरे ससुर के नाती, भागता रखे ना तू लोग। ए महारानी रुका। रे ससुर के नाती, 40 साल की उम्र में तो मिलल रहे, वो ससुर लोग काम बिगाड़ देला।